के बाटते है बाटते भई जियान छोड़ी लई कौन के बाटते है बाटते बाटे परसान मम्मी पापा डांटते है डांटते बाटे परसान मम्मी पापा डांटते है डांटते भई जियान छोड़ी लई कौन के बाटते है बाटते भई जियान छोड़ी लई कौन के बाटते है बाटते बेसरमी होता बाहर दास नहीं जवानी के गोरमी लागोता नला जो ये करा बिया बेसरमी होता बाहर दास नहीं जवानी के गोरमी चटते बोनल बिलाहाई दिया एने ओने चटते है चटते भई जियान छोड़ी लई कौन के बाटते है बाटते भई जियान छोड़ी लई कौन के बाटते है बाटते राइटर हमकांत से चा